बूढ़ा बुजुर्ग विराजमान है, बेग भगवान भी अपने बीच में विराजमान है। अब कई उघाड़ माथिया मन में होचेला, कांई हरू करिया है, ए कांई गावे, म्हारे ऊपरों निकले है। ए है देसी बाजरी रा होगरा। ये भजन है ना, ये देसी बाजरी रा होगरा है। यार देसी चीज वही पचा सके जिरे घर में सत्संग है, जिरे माता पिता सत्संग करावे, जिरे घर में संतां को आणो जाणो है, जो बेग भगवान ने जाणे, बेग कांई चीज है। महात्मा लोग समझावे, गुरुदेव केवे सुण चेला, एर थारो जन्म सफल कद वेला। सजनो, पहली तो आ सोचो कि मैं कुण हूं। आपां अठे लगभग सब माताजी रा परम भक्त हां, गौ माता रा परम भक्त हां, तो अपने आप री पहचान करे कि मैं कौन हूं। यदि आदमी ने अपने आप री पहचान होगी कि मैं कौन हूं, तो समझो अपनी सत्संग तो हो गई। अब वो प्रश्न उठ्यो कि मैं कौन हूं, तो सबूं पहली आई आवे, मैं तो मिनख हूं। अब मिनख रे मांयने थोड़ो झांकन देखो, मिनख रा लखण केड़ा वे। हमजो सत्संग कांई वेगी, अपणो जमारो उधर गयो। मिनखपणा रा गुण बहुत बड़ा वे साहब, मिनखपणा ने लोग प्रणाम करे, मिनखपणा ने लोग जुग जुग सलाम करे। क्यों? कि बीं में गुण है मिनख रा। गौ माता ने आपां प्रणाम क्यों करां? क्योंकि गौ माता में 33 कोटि देवता और शास्त्रां को प्रमाण है। जणा आपां गौ माता ने प्रणाम करां, चाहे बा मार्ग बहती वे, चाहे बा गौशाला में है, चाहे बा खूंटे बांध्योड़ी है, बीने आपां प्रणाम करां, बा गौ माता है। यार 80,000 की भैंस ले आओ, कदी प्रणाम करियो के? कदी भैंस के अगरबत्ती करी, ओम जय भैंस माता? सांड बाबा ने प्रणाम क्यों करां? कि वो नंदी है, भगवान शंकर को नंदी है, जण बीने सुरजी रो सांड कर आपां पूजां। 80-90 हजार को पाडो वे, कणे अगरबत्ती करी के ओम जय पाडा बाबा? क्योंकि बीं में गुण नहीं है, बीं में कोई देवता को वासो नहीं है। अर बीरो कोई भैंस को कोई दूध भी जीम लियो वे, घी भी खा लियो वे ना, तो बीं की बुद्धि भैंस जैड़ी वे। अर गौ माता रो जे गोमूत्र भी कोई रे मिल गो वे, गौ माता रा गोमूत्र की छांट भी कोई घर में नाख दी वे, तो सजनो वो घर स्वर्ग से भी महान हो जाया करे, स्वर्ग से भी बड़ो हो जाया करे। जण लोग शास्त्रों में लिखे पंचगव्य। पंचगव्य क्यों लिख्यो? कि पंचगव्य री अबार तो जरूरत है ही है, उनाळा टाइम में भी जरूरत पड़ेला। जण गायां री महत्ता ने अब समझावां, माइकां में, रेडिया में बोल बोल के गौ बचाओ, गौ बचाओ। क्यों बचाओ? कि गौ बची तो देश बचेगा, गौ बची तो सनातन धर्म बचेगा, और गौ बची तो अपनो परिवार बचेगा। और मैं तो जहां भी जाता हूं, खुला बोलता हूं कि मेरे भारत के सूरज के संस्कृति की कभी शाम नहीं होने देंगे, मेरे भारत के सूरज के संस्कृति की कभी शाम नहीं होने देंगे। अरे मेरे भारत के मंदिरों को कभी गुमनाम नहीं होने देंगे। प्राण छोड़ देंगे लेकिन मेरी गौ माता को कभी बदनाम नहीं होने देंगे, बदनाम नहीं होने देंगे। ये हमारा नियम है, रूल्स बना लिया हमने, चाहे गोली भी खानी पड़े तो खा लेंगे गौ माता के लिए, लेकिन मेरी गौ माता को अब मरने मिटने नहीं देंगे, क्योंकि मैं रहूं ना रहूं, मेरा देश रहना चाहिए। मैं रहूं ना रहूं, मेरा देश रहना चाहिए। अरे मैं बचूं ना बचूं, मेरी गौ माता बचनी चाहिए, क्योंकि गौ बची तो सनातन धर्म बचेगो। कुण की जयवां बोलां, आवण वाला 15 सालां के बाद में जय बोलण की जगह मिट जाएगी। जण महात्मा लोगों ने कहा, गुरुदेव केवे सुण चेला, तेरो जन्म सफल कद वेला। जन्म सफल करने को ही मार्ग है, भजन करो, माता पिता की सेवा करो, बहन बेटी को आव आदर करो, संत ब्राह्मणों को पग फेरो कराओ, घरां में सत्संग कराओ, संत ब्राह्मणां ने घरे बुलाओ, गौ माता घर में राखो और उनकी नित्य पूजा करो। सज्जनो, जन्म सफल करने को यो ही मार्ग है। बाकी ने तो हरिद्वार में हिनान करबा ऊं जन्म सुधरे, ने काशी जी जाणा ऊं जन्म सुधरे, अर ने हिमालय पर्वत माथे जार माळा फेरणा ऊं जन्म सुधरे। यदि आपका घर सुधर गया, समझ लो अपना जन्म सुधर गया है। अर घर ही नहीं उधरियो तो सज्जनो, भले ही दुनिया की रपायतियां ठोकां, अपनो बेड़ो पार होबाळो कोनी। सत री संगत में जाओ, जीव भक्ति में लगाओ। सत्संग में आया पछे जीव राखो भक्ति में, कई जीव राखे बीड़ियां में। छोरा बीड़ियां छोटी देसे ही कोनी लायो, क्यों तेरे बाप रे घरूं घणी पाई तू? ये जगह डोका पी ले ने टेम माथे। हाँ, चाय में शक्कर कम है। ओ हो हो, घरे तो बापड़ो गुड़ में घोकावे। हैं, घरे तो गुड़ नाख नाख चा पिए, नाटक है, दूध किसो सरस आळो है? नहीं, सरस आळो कोनी, बकरी आळो है। हाल तो दूध में आंगळी घाल फैट चेक करे, 33 की है, 35 की, ओ हो, तुम्हारे थर्मामीटर। सत री संगत में जाओ, जीव भक्ति में लगाओ, थारा करियोड़ा पाप धुपेला। सत्संग में जाणा ऊं सज्जनो, ओ कपड़ो पवित्र व्या करे, कितो भी उजळो कपड़ो वे, शब्दां रूपी साबण लागे और ओ मेल उतर जाया करे। भजन में लिखा है, मल सेती मल को धोवे, सो मल कैसे टूटे। अरे नाम को साबण प्रेम को पाणी, दोई मिले ताता टूटे। नाम बिना बहुरी कर्म ना छूटे, साधु संगत और हरि रा भजन बिना थने काळ निरंतर लूटे। आज बाबूजी रो आशीर्वाद है परमपिता परमात्मा गुरुदेव को। जितो कपड़ा ने धो, जितो धो लीजो साहब, ये गंगा है, सत्संग गंगा है। डूंगरपुर जी महाराज ने लिखा है, सत री संगत गंगा गोमती, सरस्वत काशी प्रयागा। अरे लाखों पापी अठे तिरिया, डर जमड़ा रा भागा। लाखों अपराधी तिरगा, जण महात्मा के तिरिया जगह रा नाम अमर विया। गृहस्थी बणो तो जनक जी महाराज एड़ो, बैरागी बणो तो सुखदेव जी महाराज एड़ो, अरे ध्यान लगाओ तो धुरजी महाराज एड़ो, नेम राखो तो नेमा जी महाराज एड़ो, टेक पकड़ो तो पेलाद जी महाराज एड़ी, बेटो बणे तो श्रवण जी महाराज एड़ो, अरे माता बणे तो मैणावती जेड़ी, भाई बणे तो भरत जी महाराज एड़ा, दासपणा करो हनुमान जी महाराज एड़ा, ज्ञान करो गोरखनाथ जी महाराज एड़ा, अरे कथनी करो तो कबीरदास जी महाराज एड़ी, दानी बणो तो मोरध्वज राजा जेड़ा, सती बणो तो अनुसया जेड़ी, और प्रेमा भक्ति करो तो मेड़ताली मीराबाई महाराज जेड़ी। ए धरती माथे नाव करगा साहब, आपां काई करियो? बाड़मेर में पचपदरा में दो प्लॉट लियोड़ा, बांको वियोड़ो बे, मेरे कने प्लॉट है, हमादी ले ले। प्लॉट काई करी, प्लॉट छाती रे बांधी। गायां ने डोको एक ही तू नाख्यो कोनी, बेन बेटी रे ओढ़णो कांचली कदी लेगो कोनी, माँ बाप ने पाणी रो लोटो तू कदी पायो कोनी, संत ब्राह्मणां ने 5 रुपया री कदी दक्षिणा तू दीवी कोनी, काई करेलो प्लॉटां ने, हमादी लाई। हाँ, छतरियां बणाई, खूब कमा लो जिंदगी में क्या हीरे क्या मोती, मगर याद रखना सज्जनों, कफन के कभी जेब नहीं होती। इसलिए जीवन में एक नियम बनाए, किसी भी सत्संग में जाएं आप, गौ माता री हो चाहे बालाजी री हो, दान पुण्य करे बिना वो जगह नहीं छोड़े, क्योंकि आपां शरीर ने कष्ट देर घरों आया तो इस शरीर को किरायो भी देणो अपनो फर्ज बणे कि आपां ने 5 रुपया गौ रे देणा है। एक नियम बणा ले आप। इसलिए महात्माओं ने कहा है, सत री संगत में जाओ, जीव भक्ति में लगाओ। और काई लिख्यो, आदु पुरुष ने धाओ और संतां ने शीश नवाओ। जठे कोई भेख भगवान मिल जावे, जठे कोई भेखधारी महापुरुष मिल जावे, बठे हमेशा माथो नीचो कर प्रणाम करणा, यूं हाथ ऊंचो कर हाय हेलो नहीं करणा, क्योंकि अपराध चढ़्या करे। माथो नीचो करणा, लाखों पाप झड़े। सत री संगत में जाओ, आदु पुरुष ने धाओ, संतां ने शीश नवाओ। अरे थारा मन को मार ले पहला, यदि मन मर गया तो समझो भक्ति होगी अपनी। मन मरणो जरूरी है। मैं म्हारा गांव सूं 350, 375 किलोमीटर चलार आयो हूं, म्हारो मन मरियो जणे बाड़मेर पहुंच्यो हूं। यदि मेरा मन नहीं मरता तो पचपदरा हूं गाड़ी वापिस चली जाती, लेकिन मैंने मन को मार लिया कि मने एक रात वाकल माता रे मंदिर में हाजरी देणी है। मन मर गयो, लारे लाखां रो कारोबार, घाटो नफो कोई कोनी देखे, बस मने हाजरी म्हारे माँ रे दरबार में देणी है। मैंने मन मारियो, जण गाड़ी लेर अठे तक पहुंच गयो। अन मन नी मरतो तो बाई तुम ही गबीड़ा बोल जाता। थे कहता, ओहो, गावणिया बापड़ा गया तो कार में, आया अखबार में। हाँ, मन नी मरतो। यही होना था। इसलिए मैंने मन मार लिया है और मन मरना बहुत जरूरी। पीछे जो युवा खड़े हैं उनसे निवेदन है, बैठ जाए भाई साहब। अब इधर उधर घूमे नहीं, आईपीएल नहीं है, जागरण है, बैठ जाओ आप। हाँ, अब जिनको सुनाई दे दिया वो बैठ जाए, और नहीं सुनाई दिया वो अच्छे हॉस्पिटल में जाके कानों का इलाज कराए। हाँ, या गोमूत्र डाल लें दोनों कानों में थोड़ा थोड़ा। मन को मार ले सज्जनों, मन मरणो जरूरी है। आपणो मन कोनी, अठे बैठा जका लगभग 1000 आदमी है, एमूं लगभग 95% लोगां रो मन कोनी मरियोड़ो। घड़ी थोड़ी देर वेन घड़ी देखो, 11:45 होगी, घर कां ने 11 बजे रो कियो। क्यों बस 11:45, 1 बजे पर जार काई पंखा लटकी। एक रात जागरण में देवे ने भला मिनख, जिंदगी में सत्संग मिली है। ओमपुर जी महाराज चूरमो जिमायो, ए बाटा जिमाया, बाजरी रा होगरा जिमाया, अन आ बढ़िया तरी तरी दाल। ए बाबूजी कमी कोनी राखी, तो आपां कमी क्यों राखां? आपणो मन मरणो जरूरी है, मन नहीं मरे। बाड़मेर में रेवे जको विचार करे, एक मकान जोधपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे। बाड़मेर में रेवण वाळो विचार करे, एक मकान झालामंड चौराहे माथे बणाऊं तो केड़ोक रेवे। जोधपुर वाळो विचार करे, एक मकान चित्र पैलेस सामी बणाऊं तो केड़ोक रेवे। चित्र पैलेस वाळो विचार करे, एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे। अरे जयपुर वाळो मन में विचार करे, एक मकान दिल्ली रा लाल किला हामी बणाऊं, मोदी जी आंगळी म्हारा हामी करे तो केड़ोक रेवे। दिल्ली वाळो विचार करे, एक मकान कलकत्ता में बणाऊं तो केड़ोक रेवे। कलकत्ता वाळो विचार करे, एक मकान मुंबई में बणाऊं, मुकेश अंबानी रे हामी खिड़की राखूं तो केड़ोक रेवे। मुंबई वाळो विचार करे, एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे। अमेरिका वाळो विचार करे, एक मकान चांद माथे बणाऊं तो केड़ोक रेवे। यार चांद वाळो मन में विचार करे कि अबे बेरे में पड़ जाऊं तो केड़ोक रेवे। ओ मन कोनी मरे साहब, मन मारणो बहुत दोरो है। अठे बैठा जका मन लबूका लेवे, दो प्लॉट, तीन प्लॉट, चार वेगा, पांच वेगा, मैं क्यों हिलक गया। हाँ? आपके फॉर्च्यूनर लेऊं। अरे साइकिल माथे फिरे ने टेम माथे शरीर तो कियो करी। हाँ? मन मरणा जरूरी। बूढ़िया रे जका ने समझ में आवे कि गाबड़ा हाले था कहीं। हाँ। समझ में नहीं आवे जका लारे लूडो रमे। हाँ। पीछे मोबाइल बंद कर दें आप। मैं देख रहा हूँ, I see you। हाँ। महात्मा लोग समझावे, पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया को मात कर मानो। म्हारी भाषा तो समझ में आवे ना आपरे, माता बहनों आपरे भी आ रही है? एक बार ईमानदारी हाथ खड़ा करो, म्हारी भाषा कीं री समझ में नहीं आवे? ठीक, धन्यवाद, धन्यवाद। अब संस्कृत में बोलूं, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतगमय, असतो मा सद्गमय। हाँ, पाणी पी लियो साहब, मिनखां ने पाओ। अरे मिनखां ने पाओ, मैं पी लियो, ले जाओ। अच्छा, मैं मिनखां ने ला लियो। ए अचंभित होगा कि मिनख तो पी लियो, अब थे पी लो, ठीक। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, ये कायलाणा का कमाल है। पाणी पियो, इंदिरा गांधी नहर परियोजना को पाणी है। हाँ, थोड़ी म्हारी आदत है हंसाने की, क्योंकि मने लोग ज्यादातर कहे comedian. I am do not comedian, मैं कॉमेडियन नहीं हूँ, मैं गायां रो भक्त हूँ। और ओमपुर जी महाराज री वाकल माता रे असीम कृपा सूं ई बाड़मेर की धरती माथे हर महीने म्हारी हाजिरी लागे। ओ म्हारो दरबार है और मने पूर्ण विश्वास है कि जो माँ रो पल्लो पकड़ लियो, बा माँ कदी आपरी औलाद ने डूबण दे कोनी। ये मुझे पक्का विश्वास है। और आज आपने पल्ला पकड़ लिया है, विश्वास रखना इस माँ का, क्योंकि जिसने माँ का पल्ला पकड़ लिया साहब, वो माँ कभी औलाद को बिगड़ने नहीं देगी, डूबने नहीं देगी। ये माँ की ममता होती। धन्यवाद। हाँ। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया को मात कर मानो। अरे एड़ी एड़ी रहणी में रेला, परायो धन अपने काम, पर धन धूड़ कर जाणो, परायो धन अपने काम रो नहीं है। अपनो धन वही है जो गौ भक्ति में दियो, अपनो धन वही है जो परमार्थ में लगायो। बैंकां में, अलमारियां में, तिजोरियां में, गोदरेज में, तकिया रे नीचे, पतरना में, दीवान में घणो ही धन पड़्यो है। माता बहना घणा ही घाल्योड़ा पेस के मांय 500-500 का नोट। बारे काढर फेंको गायां रे। अबार तो माता बहनों कोनी देवे, पण नोटबंदी वी जणे कांई 35-35 हजार रुपया मजूस मूं निकळ्या। अजी आला, ए 35,000 म्हांके रह गया मायर आला। अरे मैं कियो, लाया कठूं? बोले, पेटी के खूणा में राख दिया, जते नोटबंदी होगी। तो सज्जनों, ये जिंदगी की नोटबंदी है, कभी भी सांसा रुक सके, एक पल को भी भरोसो। अबार आप 2-4 महीना, 5 महीना पहली लॉकडाउन लाग्यो जणे देखिया फेसबुक माथे लोग अचंभो करियो, अरे फलाण जी, अरे शत शत नमन परलोक गमन। आ घणा चोखा चोखा फूल हा जका हंसा उड़ गया, काया से पीछे पड़ी रही तस्वीर। घणा जोगा मिनख हा जका निकळ गया। क्यों? कि मिनखां तणो मिनखपणो, मिनखां तणो सुगाल। अरे जिन मिनखां री घणी जरूरत है, बा मिनखां रा धीरे धीरे पड़े है काळ। चोखा मिनख धरती माथे कम टिक्या करे, क्योंकि चोखे मिनख ने भगवान चावे। हकरो मिनख वे बीने मंत्री बणाया करे। हाँ, खोड़ीला ने लीजार कोई मंत्री बणावे? हाँ, घर बेच्यो कहीं देश बेच देलो। हाँ, भगवान ने भी बे मिनख चोखा लागे। राजाराम जी महाराज लिखे, निंद्या बुराई मत करजो, उजड़ जावे जगह ने भरजो। अरे राजाराम जी दे रिया थाने हेला, तेरा जन्म सफल जद वेला। गुरुदेव राजाराम जी महाराज ने बहुत सुंदर लिखी, पर उजड़ जावे जगह ने भरजो। जो चोखा काम नहीं करे, गलत काम करे, बीने एक बार रोको, दो बार रोको रे भला मिनख, तू उण दादे री औलाद, उण दादे रो पोतो है। अरे थारा दादा रे गांव रे मांयने पड़का पड़ता, तू आज एड़ो काम करे, बीरे नाव माथे कलंक लाग रियो है, तो बीने रोको आप। राजाराम जी देवे थाने हेला, थारो जन्म सफल जद वेला, गुरुदेव केवे सुण चेला। बोले प्रेम से श्री वाकल मात की, बोले साचौड़े दरबार की, जसोलगढ़ धाम की जय हो। एक भजन बीरे बाद में स्वागत रो कार्यक्रम रहेला। बहुत ही अमूल्य समय निकाल अपने बीच में अतिथि लोग पधारे, सरपंच महोदय भी पधारे हैं, सबका स्वागत होगा बाबूजी के कर कमलों द्वारा। बहुत बहुत साधुवाद। जितने भी भक्त पधारे उनसे मेरा निवेदन, आप दान देना चाहें अपना नाम लिखवा दें, ताकि हमें भी बोलने में बहुत बड़ा गर्व होवे, आपका और आपके पिताजी का नाम लिखवाएं। और जो भी लाइव देख रहे हैं, उन सभी लाइव देखने वाले मेरे गौ भक्तों से निवेदन, आप भी अपना ऑनलाइन दान दे सकते हैं। मारवाड़ फिल्म्स, न्यू राज तोशीना, मिलन मकराणा, भाणु साउंड मकराणा, SS Khinvsar, SR Dujasar, काफी यूट्यूब चैनल है, अपने बीच में लाइव चल रहा है। तो आपके गूगल पे, फोन पे नंबर भी है 9252432503, 9242534325। हाँ, उन पर आप लिख दें, 9252432503, आपका एक एक पैसा गौदान में जाएगा। इसी जगह पे बाबूजी महाराज गुरुदेव गायों री सेवा करे। पिछली बार भी मने अठे आने को अवसर मिल्यो और आपरो एक एक पैसो उन गौ भक्ति में गयो। तो सभी से मेरा हाथ जोड़ के निवेदन है कि यहाँ आए हो, आपने बहुत बड़ा उपकार किया है कि अमूल्य समय, आ लाखों रुपया री नींद छोड़ आप ई जागरण में पधारिया हो। मेरे लगे दर्शन हुए, आपने वाकल माता के दर्शन किए, मैं आपका बहुत बड़ा ऋणी हूँ, आपका बहुत बड़ा शुक्रगुजार हूँ कि आपने इतनी मध्य रात्रि में भी भगवान की भक्ति में जो जीव लगाया। धन्यवाद आपके माता पिता को। क्योंकि बड़े लोगों ने लिखा, कर्म ऐसे करो कि इतिहास बन जावे, इतिहास ऐसे बनाओ कि पहचान बन जावे, और पहचान ऐसी छोड़ के जाओ, गवाह चांद और सूरज बन जावे। साहब, धरती पर रहना 2 दिन का है, कुछ करके चले जाओ, ताकि जाने के बाद दुनिया याद करेला। चोखा मिनखां ने घणा दिन याद करां, अर खोड़ीलो जावे जकां ने 1 दिन, 2 दिन, 4 दिन, 10 दिन, 12 दिन, 14 दिन में दरिया हूंटे टेंट माथे। अर हकरो मिनख वे ना, जोगो मिनख, बिने घणा लोग याद करे, घणा रा आंख्यां में आंसू पड़े। इसलिए कुछ करके जाएं आप। ओछी जिंदगी है, पाछी मिलने की नहीं है, क्योंकि जिंदगी में फॉर्च्यूनर गाड़ी एक बार ही मिलती है। अर भी नहीं, पछी ठोक दियो तो पाछो इंश्योरेंस क्लेम नो क्लेम, जीरो डेप में जाओ बा। इसलिए जिंदगी एक गाड़ी है। संत महात्माओं ने लिखा भजन में, एक भजन और देसी सुणा रियो हूं आपने। बूढ़ा बुजुर्ग लोग, मेरे पिता तुल्य बुजुर्ग लोग बैठा, दादाजी री उम्र का, बीं के बाद में माता जी की महिमा सुणावांला, बालाजी री महिमा भी सुणावांला और स्वागत भी वेला। एक देसी भजन, संत डूंगरपुरी जी महाराज रो भजन, क्योंकि मेरे गुरुदेव ओमपुरी जी महाराज तारा तारा मठ से जुड़े हुए हैं। परम पूजनीय परम सम्मानीय संत गुरुदेव श्री श्री 1008 मोहनपुरी जी महाराज के आप परम शिष्य हैं और उसी गादीपति पर डूंगरपुरी जी महाराज ने भगवान की भक्ति की तारा तारा मठ पर। करणी करो तुम आछी करो, बुरी विचारो ना। कसर पड़े जेड़ी नहीं करणी मिनखां ओछी उमर माय। करणी करो तो आछी करो। जिंदगी में काम एक ही करो लेकिन चोखो करो। नींद 1 घंटो ही लो लेकिन सुख री लो। अरे जिंदगी में मित्र एक ही बणाओ लेकिन चोखो मित्र बणाओ। साहब, फेसबुकिया 5000 काम का कोनी। अब कई फेसबुक माथे, इंस्टाग्राम में, ओ मारो 50,000 फॉलोअर्स होयगा, तने कोई चौराहे माथे ठोक्यो हो तो 50,000 छुड़ावणे कोनी आवे। हैं? यदि आपकी कोई कुटाई करे चौराहे माथे, और फेसबुक माथे कमेंट करो, मुझे ठोक रहे हैं, नीचे कमेंट आवेला, वहां गयो ही क्यों था? तने रोवण गयो। हाँ? यार मुंडो ठोक्योड़ी पाछी फोटो चाढ़ो, नीचे कमेंट आई, वेरी नाइस डीपी। हाँ? साहब, फेसबुकिया छुड़ावण वाला कोनी है, छुड़ावणियो राम जी को नाम है। अंत समय में भी साथे चालवाळो है। दियोड़ो दान, लियोड़ो नाम कदी बेकार कोनी जावे, बूढ़िया ने पूछो। ए टोल टैक्स है धके रा। अठे महात्मा ने कहा, माता पिता री सेवा कर लो, तीर्थ गंगा मां तरो, अठे दियोड़ो धके मिलसी, लेणो हाथों हाथ रो। साहब, ईं में कोई सेल टैक्स नहीं, कोई जीएसटी नहीं, कोई इनकम टैक्स नहीं। 18.5% दुकान माथे लागे साहब, भजनां में कोई कोनी लागे। अठे आज पूरी रात भजन करो, सुबह गवर्नमेंट वाला घरे थोड़ी आई, रात को भजन क्यों किया, 18.5% वापस लौटा। गवर्नमेंट नहीं आवे घरे, चोर चोरी नहीं करे, भजन की चोरी नहीं वे, चोर चोरी नहीं करे, धड़ायत कोनी लूटे, और सगो भाई बंट कोनी करावे। बिछावणा को बंट वे, ठांव ठीकरा को बंट वे, धन दौलत को बंट वे, खेत बाड़ी को बंट वे, लेकिन भजनां रो कदई कदई बंट नहीं वे। आप भजन करिया जो आपरे काम आणा। इसलिए निर्मल होकर भगवान का भजन करें। लिखमीदास जी महाराज कह्यो, आदू आदू पंथ निवण पद मोटा, संत सती वाली किरिया। अरे राम जी, बिना निवण कुण है? बिना निवण कुण तिरिया? मैं अकर पचपदरा में भजन गायो, बिना निवण कुण तिरिया। यार कोई बूढ़ो डोकरो बैठो वियो, काई गावो? मैं कह्यो भजन गावां। इयां काई गावो, बिना निवण कुण तिरिया? मैं कह्यो मैं कोनी गावां, लिखमीदास जी कह्यो, बिना निवण कुण तिरिया। बाबो कहे लिखमीदास जी भूल गया। मैं कह्यो थे बताओ कुण तिरिया? बाबो कहे थे गाओ, बिना निवण कुण तिरिया। यार मारे खवास में बाढ़ आई, लोग माचा हमेत ही तिरिया। कई रा गोना बकरिया ही भेळा तिरिया, हाचोरी कांकड़ में गया। तो भजन बिना तिरणो दोरो है। डूंगरपुरी जी महाराज ने लिखा है।